इंसान के माध्यम से आया तो भी एंगन एकअम भी केबोर नू हूँ कोई फरक मल पड़रो बा तो। एकअम भी केबोर नू हूँ एंगा गे कोई अन्नु हूँ फरक मल पड़रो। ई ख़ब्दन समझाना रई, ख़ब्दन नू का पड़रो। ख़ब्दन नू का? हाँ, एन्देर रई, ख़ब्दन, होले अगर निंग्है आलस केबोस मला, होले एन्देर लग्गो, प्रसादी लेखा लग्गो। कस लग्गो? प्रसादी। प्रसादी लेखा। मतलब गाली को गले लगाओ और एंगन केबोर अन्नु एकासे लग रहा छे? प्रसादी लग्गो, दव ले लग्गना रई। नीन अलखनुम रओ, होले केबा मल केबोर आले। केबोर? हाँ, निंगन केबनुम रओ, और के नीन अन्ने राजी अन्ने, नीम अलखा मल अलखादर। होले एकासे लग्गो आर गे, आर हूँ परेशान मनोर कालो, केबोर हूँ। से ले नम्है धरम काम ननू आलर गे एकासे रअनर नमा गे, नमा गे एकासे रअनर, नेकिम केबनुम रओर मला, ईर अन्ने झंडी पूजा हिकनर, ईर सरना कानर, एन्ने नन्नर, अन्ने नन्नर, तो निंग्है एन्देर नन्नर, अउला रखना रई। आदमी चिढ़बअना रई। ठीक रई? लेकिन पिसरना मल्ला, ठीक रई? एकदम चिढ़रना मल्ला, और चिढ़रकर होले पोल्लोर। एकदम खुश रअना रई।